जल्दी आ जाबे वो बुधारू के दाई, आही तोर सुरता, तैं ह जल्दी आ जाबे वो। जल्दी आ जाहूं जी ये बुधारू के पापा, आही तोर सुरता, मैं ह जल्दी आ जाहूं गा। जल्दी आ जाबे वो बुधारू के दाई, आही तोर सुरता, तैं ह जल्दी आ जाबे वो। जल्दी आ जाहूं जी ये बुधारू के पापा, आही तोर सुरता, मैं ह जल्दी आ जाहूं गा। तैं ह कोन गाँव रहिथस वो? मैं ह नहीं तो जानंव वो। अरे बुधारू, कहाँ हस रे? सुन तो एती। अरे बुधारू, कहाँ हस रे? बुधारू, ना ओकर दाई दिखत हे, ना टुरा के ठिकाना नइ हे। कहाँ चल दिस ए मन? आई, कतका बेर आयस जी, बुधारू के पापा? मैं तो अब्बड़ देर के आके इहाँ बइठे हंव वो। अब बुधारू कहाँ हे? खेले बर गे होही। अरे, का बात हे? आज तो एकदम बिहनिया ले नहा धो के चकचक ले तैयार। आज सोमवार हरे का? नहीं जी, तुमन तो अइसे कहाथव जइसे मैं सोमवारेच के बिहनिया नहाथंव। अरे, बिहनिया ले तैयार हो गे हस, मोला लगिस मंदिर जात होबे। बड़ा नी जानत हव कस गोठियाथव बुधारू के पापा, तुमन ला तो कब ले बताए हंव, कहाँ जाहूं तेला। मोला बताए हस? कब बताए हस? कइसे नी बताए हंव जी, एक हफ्ता ले तो तुमन ला बतात हंव, तीजा जाना हे, तीजा जाना हे करके। अच्छा, अच्छा, तेकरे सेती इतना तैयार होए हस। अई, त उसनेच मइके चल दुहूं जी, तहू मन गोठियाथव तो। नहीं, उसनेच जाए ला नी कहत हंव, लेकिन। लेकिन का? तुमन ला मोर पहनई ओढ़ई से कोई मतलब रथे? अरे भाई, काबर नी रही? अभीच तो तारीफ करे हंव का, बहुत सुंदर सजे हस करके। बड़ा तारीफेच करे से हो जाथे। अरे भाई, तो अउ काय करंव, नाचंव? नाचे बर नी कहत हंव जी तुमन ला, एक हफ्ता ले कहत हंव, एक ठन साड़ी ले देव, साड़ी ले देव, तीजा जाना हे करके। सुनेव? अरे अभी का हे ना, वो थोड़ा सा हाथ में पैसा वैसा। टार जी ये सब ला, मोला जाए बर देरी होही। अच्छा, त जाए के पूरा तैयारी घलो हो गे? अउ बुधारू ला? देखहूं ओला, ए साल लेके नी जावत हंव। मतलब जाबेच तें हा? हव, वो नरवा तक छोड़े ल चलव, बुधारू के मामा आही ओ पार। यहाँ तो रात भर पानी गिरे हे वो, नरवा बहुत आए होही, कइसे नहाकबे ओमा? मैं जानत रहेंव तुमन कहीं न कहीं बहाना बनाहू। ये तुंहर गांव भी अइसे हे, वो नरवा में एक ठन पुलिया नी बना सकय। तुंहर गांव मतलब का? तोर गांव नी होय वो? नहीं होय, हमर गांव अइसने नी हे, हमर गांव में पक्की रोड हे। अच्छा हाँ, पक्की रोड हे ना? अउ तुमन तमाशा झन करव, चलो नरवा तक छोड़े बर चलव। त सुन ना बुधारू के मम्मी। फिर का होगे? ओ, मैं का कहत रहेंव? अब मैं माँ झन करव, जल्दी बताव, काय कहत हव? जल्दी आ जाबे वो बुधारू के मम्मी, आही तोर सुरता, तैं ह जल्दी आ जाबे वो। बड़ा भारी। आज जावत हंव त गाना सुझत हे, दूसरा दिन गाय बर कहे ल कइसे नी गांव? ले ना, दू लाइन सुना दे, उही ला सुरता कर करके रहूं। छी दई, मोला लाज लागथे। ए फूलमती, फूलमती, ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागत हे? ए जोड़ी कइसे कहां तोला, मोला लाज लागत हे। हैं? ते कतका बेर के सुनत हस रे? बाबू, मैं काकर टीम में हंव? टीम में? का टीम रे? मैं जानत हंव, तुमन अकेला अकेला अंताक्षरी खेलत हव। अंताक्षरी नी खेलत हन बेटा, तोर मम्मी ह तोर मामा गांव जात हे, तीजा। मतलब महूं जाहूं? दाई, मोर सामान वाला धरे हस नहीं? हुर्रे! ए साल ते मत जा बेटा, तोर बाबू संग रहिबे। नहीं, महूं जाहूं, हाय मम्मी। झिन जा बेटा, तोर बाबू संग रहिबे। नहीं, हम जाबो, हम नी रहन बाबू संग। अरे झिन रो बे, मोर संग रबे। ओ, मैं नी रहंव, जाहूं मम्मी संग। ए झिन रो बेटा, झिन रो, मोर राजा बेटा अस ना, अउ आहूं ना, तहन तोर बर खउवा लानहूं। नहीं, हम जाबो, हम बाबू संग नी रहन। नहीं रोबे ना, त तोर बाबू हा दुकान ले तोर बर चिप्स लान दिही। नहीं, ते हमला भुलवारत हस, हम चिप्स नी खान, हम जाबो। ले वो, अब्बड़ जिद करत हे त लेग जा यहू टुरा ला। हाँ, तहाँ इहाँ एके झन मेछराहूँ का? मेछराहूँ? काय मेछराहूँ वो? इहाँ तैं नी रहस त खवई पियई कहीं के सुध नी मिले। त दू दिन घलो बना के नी खा सको जी? मैं ह खा डारहूँ बना के, ये टुरा रोवत हे तेला कहत हूँ। रोवन दे रोही त, कतका जहन ले रोही, मैं एला लेके नी जावंव। ले मैं तैयार होए जात हूँ। नहीं, मैं जाहूँ, मम्मी, मैं जाहूँ। हैं? तैयार होए बा? अउ तैयार होए बा बाँचे हे? अरे चुप ना रे, काबर रोवत हस? बाबू, महूँ गाँव जाहूँ, महूँ जाहूँ। अरे नहीं लेगय रे तोर मम्मी हा, चुपचाप रह। मैं नहीं, मैं जाहूँ। तो फिर इही करा बैठ के रोवत रह, कतका बेर ले रोबे तेला महूँ देखथंव। बुधारू, आज स्कूल नहीं जास? मैं नहीं जांव बे आज स्कूल। काबर नहीं जात हस यार? चल ना जाबो, मैं अकेल्ला हो जाहूँ। मैं नहीं जा सकों यार आज। काबर नहीं जास यार? चल ना जाबो। मैं स्कूल नहीं जाऊँ, ते जा। मैं ह ना मम्मी संग गाँव जाए बर रिसाए हों। रिसाए हस? त ते तो मोर संग गोठियात हस बे। अबे, त मैं तो मम्मी करा रिसाए हों ना, तोर करा थोड़ी रिसाए हों। हव, अबे, लेकिन रिसाथे ते मन काकरो करा नहीं गोठियाए भाई। कका, ते नहीं रहे ना, त ए चुप हो गे रहिसे, मोर संग गोठियात रहिसे। अरे, चुप हो जा, ले जाबे तोर दाई संग, तोर दाई ह तैयार हो गे हे तोला लेगे बा। सही में बाबू? हव बे, तोर दाई के कसम खाहूं तब मानबे। मैं तो ममा घर जाहूं, मैं तो ममा घर जाहूं। ले ठीक हे भाई, ते ममा घर घूम के आबे, मैं स्कूल जावत हूँ। अब दांत का दिखात हस? चल, छोड़े जाहूं नरवा तक दुनों झन ला, चल। I love you papa. चल बे। बाबू, एक कन जोर से चला ना, ममा आके देखत होही। अबे, इहाँ एक तो बइठत नहीं बनत हे, अउ जोर से चला किथस। कतका दिन ले कहत हों, एक आध ठन सेकंड हैंड मोटरसाइकिल लो करके, मोर बात ला सुनथो? अरे यार, ते फेर शुरू हो गे। हव बाबू, मोटरसाइकिल लेबे ना, एमे जगह नहीं बने। सब बनथे बेटा, जगह दिल में होना चाहिए। मोटरसाइकिल के जगह ला काय करबे? हाँ, त बैठार ना ओला अपन दिल में, पीछू म काबर लटकाए हस? अरे ले ना वो, किचिर किचिर फेर शुरू हो गे। गाँव ला तो बने ढंग से जा। काय ढंग से जाहूँ, एक खटरहा साइकिल में? खटरहा नहीं होय वो, बुधारू के दाई, इही ला तो दे रहिसे तोर बाबू टिकावन में। बाबू, टिकावन के साइकिल ला बदल के मोटरसाइकिल ले आनबो। हाँ, हाँ, जा, तोर दाई ल घलो बदल के ले आनबे, बड़ा बात करथस। दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें।